सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 22 मार्च बिहार दिवस है। पटना गांधी मैदान में आयोजित कार्यक्रम के उद्घाटन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन। ये कार्यक्रम 3 दिन तक चला। पूर्वी चंपारण के कैथबैलिया में दुनिया के सबला ऊंचगर रामायण मंदिर के निर्माण लेल मुस्लिम परिवार इस्तिक्याक कैलन 2.5 करोड़ रुपया के जमीन दान। 2030 तक करीब 40% भारतीय भी पिए के पानी न रहत। सभे जिला अस्पताल में जुलाई तक दीदी के रसोई चालू हो जाए। वीआईपी पार्टी छोड़ के पूर्व विधायक मुसाफिर पासवान के बेटा अमर पासवान राजद में शामिल हो गया। उन्हें बोचहा से वीआईपी अपन उम्मीदवार पूर्व मंत्री रमई राम के बेटी गीता कुमारी के बनौलक। पूर्व क्रिकेटर हरभजन सिंह के आप भेज सके राज्यसभा। उत्तराखंड के मुख्यमंत्री फिर से पुष्कर सिंह धामी होतन, ई बात पर सहमति बन चुकल है। बक्सर में पेट्रोल पंप के मैनेजर के हत्या करके 5 लाख रुपया लुटेरा लूट लेलन। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 27वां दिन है। यूक्रेन कोई भी सूरत में सरेंडर करे लेल तैयार न है। तीसरा विश्व युद्ध के धीरे धीरे बढ़ रहा है आशंका। पाकिस्तान में बागी सांसद सभा के अयोग्य करार करे के अर्जी दाखिल कर देवल गेल। चीन के एगो बोइंग विमान 737 पहाड़ पर जा गिरल, जेकरा में 123 यात्री समेत चालक दल के 9 सदस्य के है मौत के खबर। यूक्रेन में सुमी शहर में बमबारी से अमोनिया गैस लीक हो गलक। सरस्वती संघ तिलैया बांके बाजार वाटरमैन लौंगी मांझी के कैलक सम्मानित। बोध गया के सीवरेज चैम्बर से बरामद होल एगो नर कंकाल। शेरघाटी में फ्लिपकार्ट कंपनी के कर्मी से 7.67 लाख रुपया के लूट मोरहर नदी के पुल पर हो गया। आमस सोलर प्लांट उड़ावे वाला नक्सली के पुलिस गिरफ्तार कर ले। अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में आज भारत के मुकाबला बांग्लादेश से होत। भारत के मैच जीतना जरूरी है। उन्हें पाकिस्तान वेस्ट इंडीज के बड़ी दिन बाद हरौलक। नाडाल के विजय रथ रोकलन फिट जाए, वो जीतलन इंडियन वेल्स खिताब। चार्ल्स लेकलर विश्व चैंपियन मैक्स वर्स्टापेन के हरा के जीतलन फार्मूला 1 रेस। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी आ रहा है, तापमान तेजी से बढ़ रहा है। ई गर्मी से बचते उन्हें कोरोना भी तेजी से हाथ गोड़ यूरोपीय देश में फैला रहा है। भारत में भी आशंका बनल है। इले मुंह पर मास्क जरूर लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।